तो संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम, आप मन के स्वागत हे आज के हमन नया ब्लॉग में। तो देख सकथो, अभी सुबह कटहर काटत हे अउ एकरे सब्जी भी बनही। अउ सबसे ज्यादा पसंद एला सिद्धू ल हे, तेकर वजह से एकरे फरमाइश में बनत हे। अउ दाऊ ह छीले ल नी आए, तेकर सेती ये ह अपन कटहर कटइया हे, त छीलत हे कटहर ला। मैं बेचे ल भी जाऊँ ना, तो तब वो छीले ल नी आए। काट के देता हूँ, छीले ल नहीं आए के देता हूँ। काबर कि ये देख ले दे। अउ पेड़रावन के वो नोनी ह, वो मस्त, वो कटहर ओकर घर के हरे, वो छीले ल भी सीख गे अउ बेचे ल। बाजार में बैठथे, अपन बैठे ठुक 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 बेचत हे। त तोला त बाजारों में नी आए कहत हूँ। अउ एती माँ ह चाउर निमारत हे, चाउर नइ रिहिस संगवारी हो, कल सगा सोदर आ गे रिहिस ना, त कुछ काम बुता नी होय रिहिस हवे। कटहल के एक ठो नियम हे, कटहल बेचत हस त कटहल भर बेच। हाँ, सही बात। अउ पाँच ठन तैं सब्जी धरे हस उहाँ ले इहाँ, अउ कटहल की बेच नहीं होता, काटबे तो यह करबे नहीं हो। अउ गाँव में तो बिल्कुल भी नहीं, गाड़ी में रोकना पड़ता। गाड़ी में बेचथे ना, त बनय नहीं, काटत हे करत। काटबे तो पानी रखे लगथे तब ठीक हे, बोरे। हाँ, केमिकल वाला जो पानी आथे ना, बोरबे जेकर से चप चप नहीं होवय कटहर ह। अउ अभी तक हमन तीन बेर खाएन ना, तो तीन बेर में ये वाला मिठाई जैसे लगत, काबर कि अब लोकल देसी। एह लोकल हरे, एकदम हरा हे ना, ओकर एहे से पता चलत हे। काबर वो जो बाहर से आथे ना, ओमन ह 2-3 दिन में इसने आथे, तो पूरा काला हो जाए रहिथे ओकर एहे ह। ए कुमकुम, अउ संगवारी हो, आप मन ला एक चीज अउ दिखात हों इहाँ। शुरुआत में तो एकदम डिमांड रहिस हे, अउ हमू मन एकदम चाव से एहे करन। अउ अभी का हे कि ओकर टोरइया नइ हे ना, पुछइया नइ हे, तइसे हो गे हे। अउ वो हरे एदे बोहार भाजी, देख सकथो। ए बोहार भाजी ए, जेला अभी टोरबो अइसे कहिके किथन, मगर समय च नी मिल पाए। अउ अभी धूप इतना तेज हे संगवारी हो कि एकर छइहां नइ हे ना, छइहां भी नइ हे, तेकर वजह से टोरे बर मन नी लगे। अउ सब पत्ता मन एदे चेर्रा गे हे, भाजी खाए के लेकर एको नइ हे। ते टोरबे? धूप के वजह से ना सबके दिमाग खराब हो जाथे। वजह से नहीं, कुछ है नहीं है तो सबो नहीं, शुरुआत में रिहिस ना, जब ये रिहिस त, तभो ले भी एक साग के निकलही, सब्बो ल अगर सुरहर के फेंक देंगे ना पत्ता वाला, त वो अच्छा नया उल्होही ना। मेहनत ज्यादा है, आधा हाँ। एक साग निकलथे, करन नहीं। मेहनत ज्यादा है संगवारी हो, इतना धूप तेज हो गे ना, ते एक कन रहन नहीं भाई एकर। ले देम दू पारी तोड़े रहेन। चलो। आदिकर प्याज खनाएच नहीं है काकी मन के। हाँ, बेंदरा मन एकर प्याज ला खन खन के खावत रहिस हे। तुहरो ल खात रहिस ना बड़े बाबू? मिर्चा धनिया ला लेबे गो, कहे रहे धनिया। हाँ। नहीं ये कहा तो इतना पूरा। तो ठीक है संगवारी हो, आप मन अभी ब्लॉग में बने रहो, चलथन घर डहन। संगवारी हो, मंझनी मंझनिया के राम राम। अभी मोर बाजार के तैयारी चलत हे, देख सकथो मुनगा ल जूरी बांधत हे, बचे तेला। अउ अब कोनो दिन के बचे रहे, बचे शनिवार के मुनगा ला सोमवार के बेचत हे। मुनगा कहीं नहीं हो हे, देख सकथो। हल्का से कोनो कोनो जगह डैमेज होइस हो, एहे मन फोंक मन सुखा गे न बुरी, उही ल काटत हे। अउ ये देख सकथो, पूना ला हे सगा। कुमकुम कोन आए पूना ले? कुमकुम सिद्धू पटेल के मम्मी पापा मन पूना ल आ गे हे। अउ आते छाट मन ला काम में भिड़ा दे हंव। मैं ह मंडी लाए हंव संगवारी हो, एक तो चेज भाजी लाए हंव, दूसरा लाल भाजी लाए हंव, अउ तीसरा ये जामुन वाला भांटा। तो चेज भाजी में प्रॉब्लम का हो गे हे? ए झगड़ा मत हो, आए वीडियो चालू है बेटा सिद्धू। चेज भाजी में प्रॉब्लम ये है, ये देखो, एक एक हाथ के, एक एक बीता के, मतलब डेटरा डेटरा बड़े बड़े। अउ हमन मरार हन, अइसन भाजी बेचे नहीं हन, तो महूँ ल बेचे में थोड़ा से एहे लगत कि लिही त नहीं किथे ना, कई झन मन एदे जूरी बांधे के लिए कतेक बड़े बड़े। तो माई पीला ल भिड़ा दे हंव, एमन ला बोले हंव, भजिया जेन ला खाना है ते मन ह सुधारो कहिके। तो इसने दे घर कच भाजी बनाए ल के हंव। तो दाई भी है, तो मम्मी तक खाही। तो डारा मन ला अलग करना है अउ पत्ता टाइप के जैसे भी है, अब घाटा लगत कहीं हो, अब लाए हो तो बदनामी ल बचे ल लगही, नहीं तो अइसन लेगहूँ ना तो बहुत कम मोर भाजी बिके के चांस है अतका बबड़ में। ए दे, अउ किलो के भाजी। ए बेटा, मत ना, मत, मत, मत। तो बने रहो संगवारी हो, फटाफट भाजी सुधारथन, ओकर बाद बेचे ल जाबो, बाद में रिजल्ट ल बताबो का हे। झगड़ा लड़ाई चलत घर में, कांव कल्लर तो ज्यादा नहीं देखा सकन। यही दे सिद्धू को पड़ा है, यही दे सर्विस हुआ है सिद्धू का भी अभी। संगवारी हो, वापिस से स्वागत हे आप मन के हमर भांटा बाड़ी में। अउ अभी शाम के 6:30 बजे हे अउ मैं बाड़ी आए हूँ दवाई मारे बर। काहे कि भांटा लगा के ना पछतावत भी हन, दिमाग काम नहीं करत हे, का करन, कैसे हे। बेटा चंदन बेटा ह कैमरा पकड़े हे, मोर मुड़ी वगैरह आवत हे। हाँ। हाँ, तो ये लास्ट खर्चा, एकर बाद मैं भांटा कुछ भी हो जाए, कीटनाशक वगैरह तो लाबे नहीं करूँ, दिमाग काम नहीं करत हे। 7000 के ऊपर दवाई के लिस्ट मोर पहुँच गए हे, मतलब अतका खर्चा कर डरे हूँ अउ 200 भांटा बेचे हूँ। अउ का पता दवाई मारे के वजह से, का मारे के वजह से कोनो भांटा के फर नहीं। कल तोड़ेन भाई, 7-8 किलो तोड़े हन, मतलब पूरा कड़हा। कड़हा, कड़हा। हाँ बेटा, ते ध्यान रखे रहा, मोबाइल मोर मुड़ी आना चाहिए। तो पूरा कड़हा ल तोड़ के फेंक देन। आज दवाई मारत हूँ, अउ का का दवाई मारत हूँ आप मन ला बतात हूँ। ये संगवारी हो डेलीगेट, ठीक है, ये डेलीगेट है। अउ देखा नाम पढ़ पहुँच नहीं थे, तै कैमरा में ध्यान दे थी, मत देख कैमरा मैन संगवारी हो हमर थोड़ा से। डेल्टामेथ्रिन 11% इसी फॉर्म में, ठीक है, एला मैं थोड़ा से वो बाद में दिखाऊंगा आप मन ला। ये दवाई लाए हूँ अउ ब्रॉफिया मारे रहे हूँ, ब्रॉफिया मारे रहे हूँ, मगर दू बेर हो गए ब्रॉफिया डालत, मगर ब्रॉफिया है ना संगवारी हो, काट नहीं करिस हे। तो अभी कोनो कोनो ल पूछ के, वही ल पूछ के डेलीगेट वही ला एके संगरा मारत हूँ। अगर एमे कीड़ा नहीं मरिस तो मुश्किल है, नहीं करो मैं साले ला। काबर कि ये नानमुन दवाई में ना, इमामेक्टिन वगैरह में, सस्ता में ना दवाई में भांटा कीड़ा नहीं मरे। अउ ये हा, ये एक अउ दू, ये तो पेंडामेथलिन है, जेन हा धनिया में भी देखाऊँ, एकर बारे में बताऊँ। ये हा 1650 के दवाई है, सबो मिला के। त अभी समय दवाई मारे के ठीक है त नहीं है, आप मन बताओ, शाम के समय मारना चाहिए त नहीं? वैसे सब किथे शाम को दवाई मारे करो किके। तो दवाई ले एक बार मैं पास से दिखा देता हूँ अपन हिसाब से। चंदन बेटा टार्च जला दे का, ये देखो, एक ठन ये है, ठीक है। दवाई के बारे में ओतेक ज्ञान नहीं है मोला, ओखर सेती आप मन ला नाम नहीं बता सकूँ। एक तो डेलीगेट है, अउ ये है पेंडामेथलिन है, जेला ना एखर बारे में बताहूँ बाद में आप मन ला। ये बिल है, डेलीगेट है 1150 रुपये के ददा, पाँच स्प्रेयर, जबकि मोर बड़े टंकी में चार स्प्रेयर बनही 20 लीटर वाला में। अउ ये है 250 रुपया के, ठीक। तो ये है संगवारी हो हमर भांटा पेड़ के हाल चाल। अउ भांटा में ना कड़हा के तो मैं आप मन ला बता नहीं सकूँ। अउ साथ में अब कते मन ला दिखाऊंगा, अंधियार तक हो गए। पूरा पेड़ है ना ऐसे मुरझा, मतलब तना, का किथे, तना छेदक किथे का, कते कते मेर देखे हो दवाई। अरे, झरे लगे पत्ता मन ह। वो झरे वाला मत बता बेटा, खोजे लगही गा। काय के दिसने फोंक फोंक मन ना ऐसे मुरझावत, मतलब समझ गए हो कि कीड़ा कटे के अंदर में तक है। कते मेर खोजूंगा, जगह जगह देखे रहे हो। काय संगवारी हो, ओखर से ऐसे तोड़बे ना, तहन ओमन अंदर में कीड़ा निकलत हे, तना छेदक किथे ओला। चल ठीक है। हाँ, तो भांटा में दवाई मारत हूँ, साथ साथ आप मन ला एक अउ बता देता हूँ, वो जो पेंडामेथलिन लाए हैं ना, हाँ, तो संगवारी हो, आज इतवार है, अउ इतवार के धनिया बोना चाहिए किथे, याद रखो आप मन कई झन भाई, इतवार के जेन धनिया बोबे तेन ह जागथे किथे। तो ये है ज़्यादा से छोटे से एरिया में जेमे प्याज रहिस ना, एमे धनिया आज बोआ गे। ये दे, तो आप मन ला बताए हूँ हर वीडियो में कि बन अतका ज़्यादा हो जाथे। देखो ये पूरा बन है, एमे धनिया रहिस हे अउ पूरा बन हो गए। तो बन मत होवे कि ना पेंडामेथलिन ला भी छीतहूँ एमे। तो का पता वो मुश्किल तक ये लगत कि हमर धनिया अभी अब, हाँ बेटा, ओला नींदत हो। आज कौन से 19 अप्रैल है, मोला नहीं लगत कि ये धनिया सक्सेस हो पाही, काबर कि ऊपर से हमर बाड़ी में ओतेक ज़्यादा सक्सेस नहीं हो पाए, अउ घाम बहुत ज़्यादा है। अउ जैसे कि कई झन मन स्प्रिंकलर का किथे, वो चलाथे ना धनिया बर, तो वो सब नहीं है हमारे पास। अउ पानी रोज दे लगही एला, सुबह या तो शाम, रोज कच्चा कच्चा रखे लगही, तभे धनिया हो सकथे। अउ होही त किस्मत ए। हाँ, का बोले बेटा चंदन बेटा? ए वाला निंदिस मम्मी है। हाँ, एकर मम्मी है, ये मन ला धनिया ल निंदाई करे है, तो एक नंबर धनिया है दे। अउ कुछ बोलना है? मैं दवाई मारँव। हाँ। तो संगवारी हो, दवाई मारथन। सिर्फ मैं दुए चीज से मैं परेशान हूँ भांटा में। पहला तो मकड़ी से, मकड़ी जावत नहीं है, बहुत सारा दवाई मार डरे हँव, इमामेक्टिन का कहिथे, एबासिन ऐसे कहिथे, तेला मार डरे हँव। अउ मकड़ी के स्पेशल बीएसएफ के तको लाए रहे हँव। हट तो बेटा। तो दुए चीज से परेशान हूँ मैं। पापा, काला वाला दतैया है ना, ये फूल मन के रस ला चूहत हे। चुहकत ना? हाँ। का कर, ओखरो में दवाई मार दँव? हाँ। चलो, ठीक। ठीक। इसमें हो। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है।